अरे सबसे प्यारा, सबसे न्यारा, स्वर्ग से भी ऊंचा है हमिंकर सरना धर्म। इसीलिए तो हमिंकर प्राकृतिक पूजक कथिन अरे भाई आदिवासी के। आज बहुत सारा समाज, बहुत सारा धर्म कर आदमी जबरदस्ती आदिवासी बने में तुलल हथिन और हमिंकर सरना समाज बनकर जते भी आदिवासी हैं धर्म परिवर्तन करल जात हती। अरे मन के समझे नहीं आवे लाइगो यार कि आदिवासी समाज हेको तो हेको का और सरना धर्म हेको तो का, मन के समझे में नहीं आहो। और जे मन धर्म परिवर्तन कर चुके से मन कहे ना कि धर्म परिवर्तन करे से पहले हमिंकर पास कुछ नहीं रहो, लेकिन आज धर्म परिवर्तन करके हमिंकर पास जमीन हो, जायदाद हो, गाड़ी हो, बंगला हो, तो भाई हम भी कबोन कि देवा हमको 20-30 करोड़ रुपया, हम भी धर्म परिवर्तन कर दियो ना, देवा 20-30 करोड़ रुपया हमको भी देवा, हम भी धर्म परिवर्तन कर दो थियो। लेकिन हम ये बात के भली भांति जानियोला कि कोई भी धर्म, कोई भी समाज में हम क्यों ही नहीं चले जाइयो, लेकिन जब तक हम अपन हाथ पैर नहीं मारबो, मेहनत नहीं करबो, तब तक कोई आदमी हमके धैर्य के बड़ा आदमी बना नहीं सकतू ना, बड़ा ऊंचा पद में पहुंचा नहीं सकतू ना। से ले किसी भी धर्म में जाए से पहले 10 बार सोचा। आदिवासी जागा रे भाई, जागा, होश में आवा। और ये वीडियो के जते भी आदिवासी भाई है पक्का अपन आदिवासी भाई तक शेयर करबा और बोलबा जय आदिवासी। आदिवासी जंगल रखवाला रे। अगर आदिवासी लगा तो एगो बात कान खोल के सुन लेवा, आज हम इनकर देश में सबसे ज्यादा धर्म परिवर्तन करल जात है। भारत देश के आजाद होवल 70 साल से ज्यादा हो गए, लेकिन आज भी हम इनकर आदिवासी पूरी तरीका से आजाद नहीं हो पाए रहे। पहले भी हम इनकर आदिवासी के इसने बहलाए फुसलाए के हम इनकर देश में दूसरा मन राज कर लें, और आज भी हम इनकर आदिवासी के बहलाए फुसलाए के हम इनकर देश में ही धर्म परिवर्तन सबसे ज्यादा करल जाए लाई गए। लेकिन आदिवासी के समझे नहीं आवत तो कि आदिवासी समाज है कहीं तो क्या है कहीं, अगर सरना धर्म है कहीं तो क्या है कहीं। अरे सबसे प्यारा, सबसे न्यारा, स्वर्ग से भी ऊंचा है हम इनकर सरना धर्म। इसीलिए तो हम इनके प्राकृतिक पूजक कथिन अरे भाई आदिवासी के। आज से 300 साल पहले हम इनकर आदिवासी पूर्वज बहुत ही सीधा, बहुत ही भोला, एकदम गरु गंगा इंसान रहती। उस समय अगर हम इनकर घर में कोई धांगर खट्टे भी आवत रहती नी तो हम इनकर माए बाबू के जमीन जायदाद दे के शादी कराए के भी बेटा कर सामान रखत रहतीन। उसन आदिवासी भोला भाला रहतीन। लेकिन उन्हीं दिनों कर बात है को बाहर से हम इनकर देश, हम इनकर समाज में बहुत से बाहरी आदमी मन आले, जेमन के हम इनकर माए बाप के साथ खाले पीले, संगे उठले बैठले, खेलले कूदले, और ओहे आदमी मन उमन कर भरोसा जीत के उमन के साथ विश्वासघात कर दिलथुन। हाँ, विश्वासघात कर दिलथुन। और आज उ आदमी मन के तो देखा बड़का बड़का बिल्डिंग में, बड़का बड़का फ्लैट में, बड़का बड़का बंगला में रहतुन, बड़का बड़का नेता बनल हतुन। और हम इनकर आदिवासी के पैर कर धूल कर सामान समझतुन, हाँ, जुत्ती कर बराबर समझे लायक। लेकिन अगर आज आदिवासी एकता नहीं होला और अगर आज आदिवासी अगर नहीं बचाला तो आवे वाला समय में हम इनकर पीढ़ी जे हतुनी से पूछबतुन कि का करके राख दे हम ले, का बचाए के राख दे हम ले। उ दिना तोहन के मन के जवाब दे बहुत मुश्किल हो जाता। उनसे ले आइजे ले सजग हो जावा, क्योंकि देश हम इनकर, राज्य हम इनकर, और हम नहीं अगर गुलामी करबो तोहिन का चाहला रे आदिवासी भाई, कमेंट करके जरूर बतावा। फिर से हम गुलामी करबै कि आप हमिन कर समय आलो, आप हमिन यहाँ राजा बन के जीबै। तोहिन जैसन कहबा यहाँ कमेंट करा जैसन सोचला। जय आदिवासी। आज से 300 साल पहले हम इनकर आदिवासी पूर्वज बहुत ही सीधा, बहुत ही भोला, एकदम गरु गंगा इंसान रहती कि जनाब हम आदिवासी हैं जो धरती का सीना चीर के उसमें से अनाज निकाल लेते हैं, और जो हमसे प्यार करते हैं उसके लिए अपने जान हथेली पे रख देते हैं, और जो हमसे नफरत करे उसे रातों रात गूगल से गायब करा देते हैं। जय आदिवासी। अगर आदिवासी लगाते को बात सुन लेवा कान खोल के, जब तक बेटा माए बाप से लड़तो, भाई भाई से लड़तो, जमीन जगह ले लड़बा ना तो आदिवासी बाचबतू ना आदिवासी समाज बाचतो। अगर आदिवासी समाज के बचाए को तो सब आदिवासी के मिलजुल के एक साथ आवे के पड़तो, इकट्ठा हो के आवे के पड़तो, तब जाके आदिवासी समाज बाचतो और आदिवासी के रीति रिवाज बाचतो। नहीं तो ना हम इनकर कला बाचतो, ना संस्कृति बाचतो, ना हम इनकर सरना, ना अखड़ा, ना हड़बड़ी, ना हम इनकर मसना, हम इनकर नेक दस्तूर कुछ भी बचे वाला नहीं हो। इतना भयानक साजिश रचल जाओ देश में, खास करके आदिवासी कर लिए बहुत भारी साजिश रचल जाओ। से ले सब कुछ के भुलाए के आमीन के एक दूसरे कर लड़ाई झगड़ा दर दुश्मनी सबके भुलाए के एक दूसरे के गले लगाए के अपन आदिवासी भाई के अपन खुद पहचाने कौन और आगे आए के हम इनके खड़ा होए के लड़ाई के लड़े कौन, तब जाके हम इनकर समाज बाँचतो तो नहीं बाँचतो। नहीं तो हम इनकर इतिहास में कुछ पन्नों में लिखल रहतन कि आदिवासी इस प्रकार से रहत रहती, आदिवासी ऐसा चीज खात रहती, आदिवासी का जीवन शैली ऐसा रहत रहो, बस ऊ लिखल रहतन। जिस आदमी के भी जे आदिवासी भाई के हमार बात अगर समझ में आवत होन तो हम भाई दिल से कहती हो वीडियो को पक्का शेयर करा रे भाई, जितने भी आदिवासी भाई हा सबकर जगह वीडियो के शेयर करा। और जय आदिवासी।